बंधुगण आज प्रसंग होउछि जी तुमको घृणा करे ता प्रति मध्य दया कहीं गौतम बुद्धंक हृदयस्पर्शी शिक्षा। नमस्कार, आपण देखुचंती आर के अनचिंता डायरी 24। जीवन में आम अनेक लोकों को भेटू, कहीं आमको भल पाती, कहीं आमको सम्मान करती, आउ कहीं आमको भूल बुझंती, कहीं कहीं तो आम प्रति ईर्षा राग किंबा घृणा मध्य रखती। सेतेबेले मन भितरू गोटे कथा आसे, से जदि मते घृणा करुछि तेबे मु ताकू काहेकि भल पाइबी। किंतु एही प्रश्नर उत्तर गौतम बुद्धंक जीवनर एक गभीर शिक्षारे लुचिछि। बुद्ध कहिथिले घृणा को घृणारे शेष करा जाई पारे नाही, दया और बुझामणा ही घृणा को धीरे धीरे शेष करि पारे। जड़े घृणा करुथिबा मनीषर कहानी। थरे गौतम बुद्ध तांको शिष्य मानक सह गोटे गाँ दे जाउथिले। गाँर लोक माने बुद्ध को देखी तांको चारि पाखरे एकाठी हेउथिले। केही तांको कथा शुणुथिले, केही आशीर्वाद नेउथिले। किंतु सेही गाँव रे जड़े व्यक्ति थिला जी बुद्ध को आदौ पसंद करू नथिला। से बुद्ध पाखकू आसी रागरे अनेक कठोर कथा कहिला। से भाविला मु तांकू रगाई देवी, तांको शांति भांगी देवी। किंतु बुद्ध चुप रहिले। तांको मुहरे राग नथिला, आखिरे घृणा नथिला। से केवल शांत भावरे सेही मनीष को देखुथिला। किछि समय परे बुद्ध शांत स्वर पचारिले, भाई मु तुमको गोटे प्रश्न पचारिबी कि? व्यक्तिटी कहिला, पचार। बुद्ध पचारिले, धर तुमे काहाकू गोटे उपहार देल, किंतु से व्यक्ति ताहा नेला नाही, तेबे सेही उपहार काहा पाखरे रहिबो? व्यक्तिटी कहिला, जे देइछि ता पाखरे ही रहिबो। बुद्ध हसी कहिले, ठीक सही परी तुमे मते जो अपमान देइछ, जो घृणा देइछ, मु जदि ताहा ग्रहण न करे तेबे से घृणा तुम पाखरे ही रहिबो। एही कथा सुनी सही मनीषटी नीरव होई गला। ता मनरे गोटे प्रश्न उठिला, मु जाहाकू हराइबाकू चाहूथिली से तो मो रागरे प्रभावित हेले नाही, ताहले मु निजे काहेकि एते अशांत? से बुद्धंक पाखरे निज भूल बुझी पारला। घृणार उत्तर घृणारे नुहे। एही कहानी केवल गोटे पुराना कहानी नुहे, यह आम प्रत्येकंक जीवनर कहानी। कहीं आमको अपमान करे, कहीं आमको भूल बुझे, कहीं आम सफलता देखी ईर्षा करे, कहीं आम पछरे खराब कथा कहे, तापरे आम मन कहे ताकू मध्य देखाई देवी। किंतु एठी आमे निजको पचारिबा दरकार, मु काहेकि अन्य जनक रागर दास हेबी? कहीं तुम मन को अशांत करिया चाहिए तुम्हें शांत रुह, कहीं तुमको तल को टाणिया चाहिए तुम्हें निज पथरे आग को बढ़। कहीं तुमको घृणा कले तुम्हें तार घृणा को निज हृदय रे स्थान दियो नाही।
କାରଣ ଅନ୍ୟର ଘୃଣା ତୁମ ମନରେ ସ୍ଥାନ ପାଇବ କି ନାହିଁ ସେ ନିଷ୍ପତ୍ତି ତୁମର। ଦୟା କାହିଁକି? ଦୟା କରିବାର ଅର୍ଥ ଅନ୍ୟାୟକୁ ସହିବା ନୁହେଁ। ଦୟାର ଅର୍ଥ ତୁମେ ଭୁଲ କରିଛ, କିନ୍ତୁ ତୁମ ଭୁଲ ଯୋଗୁଁ ମୁଁ ନିଜ ମନକୁ ବିଷାକ୍ତ କରିବି ନାହିଁ। କେହି ତୁମକୁ ଆଘାତ ଦେଲେ ଆବଶ୍ୟକ ହେଲେ ତାଠାରୁ ଦୂରେଇ ରୁହ। କେହି ଅନ୍ୟାୟ କଲେ ଶାନ୍ତ ଓ ଠିକ୍ ଉପାୟରେ ପ୍ରତିବାଦ କର, କିନ୍ତୁ ତା ପାଇଁ ନିଜ ମନରେ ସବୁବେଳେ ରାଗ ଓ ଘୃଣା ଧରି ରଖ ନାହିଁ। କାରଣ ଘୃଣାର ଭାର ସବୁଠାରୁ ପ୍ରଥମେ ଯିଏ ବହେ ସେ ହେଉଛି ଆମେ ନିଜେ। କିଛି ହୃଦୟସ୍ପର୍ଶୀ ସୁବିଚାର। ଯିଏ ତୁମକୁ ଘୃଣା କରେ ତାକୁ ଘୃଣା କରି ତୁମେ ତାଠାରୁ ବଡ଼ ହୋଇପାରିବ ନାହିଁ, କିନ୍ତୁ ତା ପ୍ରତି ଦୟା ରଖି ତୁମେ ନିଜ ମନକୁ ବଡ଼ କରିପାରିବ। କେହି ତୁମକୁ ଖରାପ କହିଲେ ତୁମର ଚରିତ୍ର ଖରାପ ହୁଏ ନାହିଁ। ତୁମେ ତା'ର ଉତ୍ତର କିପରି ଦେଉଛ ସେଥିରେ ତୁମର ଚରିତ୍ର ଦେଖାଯାଏ। ଅନ୍ୟର ରାଗକୁ ନିଜ ଶାନ୍ତିଠାରୁ ବଡ଼ କରନ୍ତୁ ନାହିଁ। କ୍ଷମା କରିବା ମାନେ ଭୁଲିଯିବା ନୁହେଁ, ନିଜ ହୃଦୟକୁ ଘୃଣାର ଭାରରୁ ମୁକ୍ତ କରିବା। ଯିଏ ତୁମକୁ ଯନ୍ତ୍ରଣା ଦେଇଛି ତା'ର ଭୁଲକୁ ତୁମ ଜୀବନର ଭବିଷ୍ୟତ ନିର୍ଦ୍ଧାରଣ କରିବାକୁ ଦିଅ ନାହିଁ। ଶେଷ ଅନୁଚିନ୍ତା। ଜୀବନରେ ସମସ୍ତେ ଆମକୁ ଭଲ ପାଇବେ ଏହା ସମ୍ଭବ ନୁହେଁ। ସମସ୍ତେ ଆମକୁ ବୁଝିବେ ଏହା ମଧ୍ୟ ସମ୍ଭବ ନୁହେଁ। କିନ୍ତୁ ଆମେ କିପରି ମଣିଷ ହେବୁ ସେ ନିଷ୍ପତ୍ତି ଆମ ହାତରେ। ତେଣୁ କେହି ତୁମକୁ ଘୃଣା କଲେ ନିଜକୁ ପଚାର, ମୁଁ କି ତା'ର ଘୃଣାକୁ ନିଜ ମନରେ ଜାଗା ଦେବି ନା ନିଜ ଶାନ୍ତିକୁ ବାଛିବି? ଉତ୍ତର ହେଉଛି ମୁଁ ଶାନ୍ତିକୁ ବାଛିବି। କାରଣ ଘୃଣା ଆଉ ଘୃଣାକୁ ଜନ୍ମ ଦିଏ। ଦୟା ମଣିଷର ହୃଦୟକୁ ବଦଳାଇ ପାରେ। କ୍ଷମା ମନକୁ ହାଲୁକା କରେ। ଶାନ୍ତି ମଣିଷକୁ ଭିତରୁ ଶକ୍ତିଶାଳୀ କରେ। ସେଥିପାଇଁ ଆଜିଠାରୁ ଗୋଟିଏ କଥା ମନେ ରଖନ୍ତୁ, ଯିଏ ତୁମକୁ ଘୃଣା କରେ ତା'ର ଘୃଣାକୁ ନିଜ ହୃଦୟରେ ରଖିବାକୁ ଦିଅ ନାହିଁ। ତା ପାଇଁ ଦୟା ରଖ, ନିଜ ପାଇଁ ଶାନ୍ତି ରଖ ଏବଂ ନିଜ ପଥରେ ଆଗକୁ ବଢ଼। ଏହି ହେଉଛି ବୁଦ୍ଧଙ୍କ ଶିକ୍ଷାର ସୁନ୍ଦର ସନ୍ଦେଶ। ଘୃଣାକୁ ଘୃଣାରେ ନୁହେଁ, ଦୟା ଓ ବୁଝାମଣାରେ ଜିତନ୍ତୁ। ଯଦି ଏହି ଅନୁଚିନ୍ତା ଆପଣଙ୍କ ହୃଦୟକୁ ଛୁଇଁଛି ତେବେ ନିଜ ପରିବାର, ବନ୍ଧୁ ଓ ପ୍ରିୟଜନଙ୍କ ସହ ସେୟାର କରନ୍ତୁ। RK ଅନୁଚିନ୍ତା ଡାଏରୀ 24 ସହିତ ଯୋଡ଼ି ରୁହନ୍ତୁ। ଧନ୍ୟବାଦ। ଆଜି ପାଇଁ ରହିଲି। ନମସ୍କାର। ପୁଣି ଆଉ ଗୋଟେ ନୂଆ ଭିଡ଼ିଓ ନେଇ ଆସିବି। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।